ए दई, दई, एक बात ल ते जानत हस? का बात हे गा? अरे, ओ भूरूलाल के टूरा हे ना? हाँ। संदीप के 500 पइसा ल चोरा ले हे। दादा। त? आज के जमाना म ककरो कछु ल झन छुए बेटा। फूंक के पाँव मढ़ाबे, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे। जाने हमर तोर दादा परदादा तक ले आज ले हमन एक ठा सींक ल ककरो नी छुए हन। त हमन दुरपा गांव म टिके हन। नहीं दई, मैं ये सब चक्कर वक्कर म नी रहंव, मैं तीन पांच म नी हूँ ककरो। ये चोरी चकारी, ये दरुहई गंजई से मैं दूर हूँ एकदम। त नशा पानी के चक्कर म झन रबे, गलत गलत लड़का मन के संग म झन घूमबे, अउ तोर रस्ता म आबे, अउ तोर रस्ता म जाबे। जात मैं वो भिखिन घर ले घूम के आत हूँ। हव, हव, जा दई, जा। मैं कहाँ चोरात हूँ धान ला? मैं तो मोरे संपत्ति ल चोरात हूँ, आन के ल तो नी जात हूँ चोराए।